हद होया करे यार। आदमी ने टाइम भी देखना चाहिए। नू बेरा ऑफिस खातर तैयार हो रहा है, 20 बार कह ली, "उठ ले, उठ ले, उठ ले," पर नहीं, क्यों उठेगी? आदमी तो टूक टाइम पे खा के लिकड़ जा। बेरा ना के होया रे? सुना है के? देख, सुनती हो तो? के है? खड़ी हो ले यार, टाइम हो गया मेरा जाण का। बता, दो टिक्कड़ कोनी बने इतनी देर पे। तो प्रीति ने भी कह सके है, जब तन्ने नू बेरा मेरा बुखार हो रहा है, 3 दिन हो गए खाट में पड़ी ना मन्ने। अक सब किमे मैं ही करूंगी। एक बात बताऊं स्याणी, खड़ी होकर हालेगी ना, नहावेगी, गरम गरम पानी गेरे शरीर पै, आदमी का शरीर खुल जा। आधा शरीर तो तन्ने खुद बीमार कर रखा पड़े पड़े। हाँ, कह दिया करे हैं, जिसके आसंग ना हो ना, उसे ने बेरा हो है। ठीक है, नहाण ने भी जद जी करेगा, जब देही मांगेगी। जाडा तो हूँ लागे है, और नहा के बैठ जाऊंगी, फिर किमे हो जाएगा? फिर तो नू कहेगा, तन्ने जाण बूझ के और बीमार हुई है तू। हो ले, हो ले, और गुस्सा हो ले। मेरा प्यार का गलत फायदा ठाण लाग रही है। 3 दिन हो गए, वे पत्ते न्यू के न्यू पड़े दवाई के। दवाई लेओगी जब तो आराम होगा। एक बुखार आली तो ले ली थी, और वो इतना गठड़ बांध रख्या गोलियां का, इतनी दवाई ली जाया करे है के? और तू सारी बात छोड़ दे, तेरे तो बस दो ही काम रह रहे हैं, बस नौकरी कर आवे है और आके सो ज्या है, ना तू फोन ना ठावे। और रात ने 11 बजे मम्मी का फोन आया था। के कह रही मम्मी? कह के थी, वा आवेगी आज, जाके ले आइयो उसने। के बात है, मन्ने यो ए काम है के जाके ले आइयो? वो घर ने एक और पड़ा, ठा लिए ना रहे, उसने कह दिए। मेरा काम था बताना, इब मन्ने नहीं बेरा तू उसने कहेगा अक तू खुद लेके आओगा। ठीक से, अब मैं नहा ल्यूं खड़ी होके, एक ही और छापा लगेगा ही। नहा ले, मैं जाऊँ ऑफिस में, रोटी की कोई बात कोनी, थोड़ी दवाई ले लिए टाइम पे। और वो आवे ना प्रधान जी, वो इब तो जा रहा है ऐसा सामान, आवे जब उन्ने कह दिए ना, जाके मामी ने लिया, फोन कर लिए, ठीक से। मेरी बात सुन, थोड़ा बहुत ही प्रीति ने कह दिया कर, हाथ पैर हला लेगी, बालक कोनी रह रही यार। तबीयत किसी की खराब हो, वो खुद उठ उठ के काम करेगा के? मन्ने इस घर में रेस्ट है, तन्ने भी एतवार की छुट्टी मिल जाए, पर मन्ने ना कोई बार, ना कोई त्योहार, ना कोई एतवार। ये 3 दिन तो छुट्टी है तेरी, और क्या करूँ? 3 दिन तो छुट्टी है, ठीक, उठ उठ के तो करना पड़ा खोपड़ा सही कर ले हो। कर लिया खोपड़ा सही। 20 बै कह रखी है, कोई चीज ठीक करवा तो उसने ठा के दे दे, लेंगे अर उड़े छोड़ दे हैं, फिर हांडी जाओ ठांदा। रोहित बेटा, चल मन्ने एक बार अड्डे तक छोड़ आ। बुआ होर के जांदी होगी? हाँ बेटा, तेरी बुआ होर के जाऊँ सूं, तन्ने तो बेरा ए सै। विक्की की बहू बीमार रहवे है ना, उसने संभाल के आऊँ सूं। जे को दिन नू जांदी रही तो बीमार तू भी हो जाएगी। क्यों बेटा, मैं क्यां तै बीमार हो जाऊंगी? देख, वा ए बात सै, बीमारी का के बेरा कद किसका लाग जावे, और रिश्तेदारी तो निभाए ते निभ्या करे। या रिश्तेदारी उजड़न आली है, पहले बता दूं हूँ। क्यों उजड़ेगी भाई? महीना में चौथा गेड़ा हो लिया तेरा। तू सही है भाई माँ, तन्ने वो विक्की की बहू तो बीमार दिख गई, या सविता पिछले 6 दिन ते बीमार पड़ी थी, इसका के रे? इसने कौन संभालेगा? तो बेटा, सविता दी संभालन खातर तै रहे यार, थे कोई काम थोड़ी ना करे हैं। तो माँ, उड़े भी तो भाभी ने संभालन खातर तीन तीन जने हैं, और आड़े एकला मैं। बेटा, विक्की तो काम करे है, उसने छुट्टी ना मिलती, और सोकी और प्रीति तो भाई देख कॉलेज में पढ़े हैं, बालकां की पढ़ाई के ऊपर दिक्कत आवेगी, और मनीता ने संभालन खातर कोई तो बड़ा बुड्ढा चाहिए। तो तू मेरी बात मान ले, उनने आड़े लिया, कट्ठे रह लेंगे। ना ना भाई, मैं कोनी कुहाऊं या बात के ननद के बालक आड़े आके पड़े सै, उनका घर कोन्या। तो नू बता दे माँ मन्ने, यो ए घर बिराणा है के? तन्ने यो बिराणा और वे अपनी समझ राखे हैं। अरे भाई, तेरे तो खामखा बांडण की आदत पड़ रही सै। इब तू मन्ने छोड़ के आओगा कि ना छोड़ के आओगा? मैं नू कहूँ, मन्ने खुद ने शर्म आण लागी। ना छोड़ दो आवे। क्यों बहस करन लाग रहे हो? जब माँ जाना चाहवे तो जान दो। देखिए बेटी, समझावे ने। माँ, चली तो जा, पर देख, जल्दी आ जाइए। तन्ने बेरा ना, म्हारा भी जी ना लागे फिर आड़े। हे बेटी, जल्दी आ जाऊंगी। मैं नू सोचूं एक बार मनीता ठीक हो जाए ना, तो घर ने संभाल लेगी अपना आप। ठीक है माँ, जीजी ने कह दियो, अपना ध्यान रखेगी। अरे इतने ठीक ना हो जाती ना, इतने वाड़े ही रह लियो। देख्या, तेरे ते समझदार तो या बहू सै, या मन्ने घणी समझे सै। तो एक काम कर माँ, ये बहू ने भी तेरे साथ ले जा, मैं तो मेरे टूक खुद पो के खा लूंगा। हे भगवान, क्या नाम का छो उठ रहा है, बताओ, थमने के काम है माँ ते? झाड़ पे मारूंगा सासू रांड के। ओए छोरा, घणा ना बोल रे, छोड़ कानी छोड़िया ना टाल सही, मैं आपे चली जाऊंगी। ध्यान राखिए बेटी घर का। छोड़ आओ जाके अड्डे ती तो, दुखी होती जागी पैदल पैदल। मैं नू कहूँ भीतर हो ले, तन्ने तो घर की इज्जत का कोनी बेरा। हाथ पल्ला मैं ही हलाऊंगी, ये घर में कोई काम का नहीं। प्रीति है। हाँ भाभी। उरा। क्या हो गया? बुआरी झाड़ी कर ले तो किमे दिक्कत थी तेरे? भाभी, तन्ने बेरा है, मन्ने करना तो आवे कोन्या, फिर तो लोग चोंच काढ रे। सीखेगी जब्बे तो आओगा, नू कह्यां काम कोनी चाले। सारी उम्र आड़े तो बिठा के राखणी कोनी, आगला घर जाणा है। फेर उड़ै नू कहेंगे कि किमे काम धाम कोनी सिखा राख्या छोरी तई। कोई ना भाभी, सीख लूंगी धीरे धीरे। कद सीखेगी? बूढ़ी होया पाछै। तन्नै नू बेरा काम काज किमे आंदा कोनी। उड़ै नू ए कोनी बिठा के राखै, राजकुमारी कोनी उड़ै की, घर में सध जाया करै है, सासरा में कोनी सधै। कोई ना भाभी, सीख लूंगी मैं, इतनी छोह में ना आया कर। थोड़ा बहुत सीख ले। ठीक सै। उरै आ लाट साहब। हाँ भाभी। के बात है? ये ढोबरा नै फोड़ दे, ना ठाणा हो तो। फोन करया था के? ना, क्यां नै फोन करया था के? वो भाभी, साइलेंट सै फोन। वा मामी आ रही हड्डा के ऊपर, उसके फोन पे फोन बाजण लाग रहे हैं। रात नै 11 बजे भी फोन करया था, तू फोन नहीं ठांदा, जा उसनै बिठा ल्या। मामी आ रही है? हाँ। न्यू क्यूकर एकदम? मन्नै ना बेरा, तू उसनै लिया। तो फिर भाई नै ले आंदा, अक मैं जरूरी हूँ? ओ जा लिया ऑफिस में, तड़के गया भूखा बाणा, इन्नै किमे काम नहीं करणा। बणा लिए, ठीक सै, मन्नै ना कह्या कर। ले, मैं मर गई नै, उस दिन बेरा पाट जाएगा थमनै। हाँ, मरण की तैयारी कर लो पहले, फिर न्यू करो, एक 500 रुपये दियो, मोटरसाइकिल में तेल कोनी, तेल घलवाऊंगा। इन्नै थोड़ी कम हंडाया करे, पाणी में कोनी चालदी या। आड़े तो खड़ी है भाभी, मैं तो पायां हांडण लाग रहा हूँ। आ पायां हांडै है, तेल खत्म हो जाए जब घरां खड़ी कर रह्या है तू। फिर दे दे 500 रुपये। दे दे 500 रुपये, फिर वो मेरी खाल नै खाई जावै है। खाल खाएंगे, हम भी खाएंगे। बस भाई, आड़े रोक दे। मामी, ठीक सै तू? हाँ, मैं तो ठीक सूं, तै बता। बस ठीक है। मामी, 2 घंटे हो लिए मन्नै आड़े खड़े नै, पर या सारी थकान नै तन्नै देखते ही भाजगी। बेटा, रेल नै लेट कर दिए, पिछले स्टेशन पर रुक गई, इब आड़ै आए पीछे, यो ई रिक्शा वाला टै टै करण लग गया। रे मामी, तेरा खोट ना है। रेल में बैठे पाछै रेल भी न्यू सोचै कि थोड़ी हाण इसके गेल्या टाइम पास कर लूं। चाल घर नै बाट देखते होंगे, ले मन्नै दे दियो। ना ना, तू क्यों कोच मरै है, आजा। आगे धर लूंगा इसनै तो मैं। हाँ, आगे धर ले। नू बैठूं दोनों? न्यू ना, दोनों कानी पां करके बैठ जा, पड़ जाएगी खामखा। हाँ, या बात तो ठीक कहण लाग रहा, दोनों तरफ पैर कर लूं मैं, हैं? और ओखली लग गई खामखा, बड्डा बड्डा होएगी। हाँ, सही कह है। करड़ी पकड़ ली यार, मन्नै मैं बजाऊं बहुत तेज। ना ना, मंदी चलाइए, कदे गेर दे ना मन्नै। देख लिए मामी, सांग सलेमा तो इसा हो जाए कई बार। कर के रहा है? इसके ब्रेक उलझे हैं, अगले ब्रेक का दिक्कत सै। अच्छा अच्छा, फिर भी ठीक करवा ले नै। ठीक करवाऊंगा मामी, इब तू आगी, इब तो करवाने पड़ेंगे। हाँ, या तो सही। ठीक। मेरा खोट नहीं है, मन्नै कुछ मत कह दिए। हाँ हाँ, तेरा खोट कती कोनी, बेरा पाट गया, बाइक का खोट है सारा। बाइक का ही रोला है। हाँ, सही बात है। बेटी, जब किते ना दवाई लागदी तो कोई ढंग के डॉक्टर के दिखा ले। मामी, दिखा तो लिया, इब ठंड लग गई है, ये तो जांदी ही जावेगी, न्यू तो सै कोनी कि एकदम तो सरसम हथेली पर हरी हो जाएगी। कोई ना बेटी, मैं आ गई ना, तू आराम कर लिया कर, मैं काम कर लूंगी। ना ए मामी, तू भी कै दिन रह जाएगी? 2 दिन रह लेगी, 4 दिन रह लेगी, और उसके बाद वो भी त्रयाणी बहू सही पे, फिर नू कह देगी, "ए बेबे, मेरा तो बहू बेटा बिना जी कोन लागदा।" जब तक तै ठीक नहीं होंदी ना, इतने मैं कित्ते कोन जांदी। और रही बहू की बात, वा समझदार सै, अपणा आप घर नै संभाल लेगी, लेणा देणा सब उसका हाथ में कर राख्या मन्नै तो। साल भर उसनै आई नै होया है, बाळक चिड़क होया पाछै फिर तो हम नू सोचां, अक ले भाई समझदार होगी तो बाळक आली होगी, संभालनी तो वा तन्नै ही पड़ेगी। कोई बाहर तै बड्डा छोटा लिकड़्या आवै, घर नै तू ना पावै तो क्यूकर भीतर बड़ ज्यागा? हे, कोई बड्डा स्याणा घर में आ जावै तो रोहित रह संभालण खातर, किमे नौकरी थोड़ी ना करै सै, खेत क्यार का काम सै सारा। हाय मामी, तू खेत क्यार का नै न्यूए लगा रही है के? सवेरे जावै है लिकड़ के नै रोहित, अर शाम नै आता होगा। दिन में वा बहू एकली, घर नै कोई तो होणा जरूरी है। हे बेरा पाट्या तेरी बीमारी का राज के सै। याड़ै की टेंशन, ओड़ै की टेंशन, उठै की टेंशन। मेरे तो नू नहीं समझ आंदा कितनी टेंशन भर रही सै दिमाग में। जब एक बार कह दी कि बेटा मैं संभाल लूंगी घर नै, और घर नै के, मैं तो थमनै सारां नै संभाल लूंगी। ए ठीक सै मामी, या बात बात में चा सीळी दी कर, ले मैं ताती कर ए ल्या, ताती तो मैं कर ल्याऊंगी। तू एक काम कर, तू लेट जा। ए मामी, मैं कर ल्याऊंगी। ए तू चिंता ना करे, जब कह दी एक बार मन्नै, मैं आपे कर ल्याऊंगी बेटी। ओ प्रीति नै कह दे, और फिर चा तो ताती करे देवै वा। ए वा बाळक सै, कितना काम करेगी, उसनै पड़ लेण दे नै। हे राम रे, या तो बात तो ऐसा लगा है। आड़े तो हालै नहीं। ए भगवान भाई। भाभी। ए भाभी, दे दे तौलिया। सुणदी कोन्या के? तौलिया तो दे के आणा पड़ेगा। चिल्लाण लाग रहा है, उसने न्यू बेरा है, घेर में जा रही है मनीता तो। ले तौलिया। के करण लाग रहा है? पागल तो ना हो रहा है? घर नै प्रीति भी है। घरां कोई ना मम्मी। पागल हो रहा है के तू? के हो गया? क्यों डरी इतनी? कोई देख लेगा। ये कौन देखेगा? कोई ना देखे। भाभी है, वा तो घेर में जा रही है और प्रीति ऊपर है। हाँ तो प्रीति है तो आ जाएगी आड़े, खामखा बदनामी बन जाएगी। समझा कर तू थोड़ा सा। वा ना आवे, उसका ध्यान किताबां में और मेरा ध्यान तेरे में। पागल, तन्ने बेरा ना, कोई आ गया ना तो खामखा की बात बन जाएगी। मन्ने कह दी कोई ना आवे, अच्छा। अर ये तो बहाना था, भाभी का तो नाम नाम था, मन्ने बेरा तौलिया देण तो आवेगी। समझा कर शौकी, तेरे समझ में क्यां तै कोनी आंदी, के बड़ रहे तेरे दिमाग में? मेरे दिमाग में मम्मी बड़ रही है, अर वा भी मोटी। पागल सा, दिमाग चाल गया तेरा और कुछ कोन्या। अपने दिमाग पे जोर डाल के देख, अगर घर क्यां ने बेरा पाट गया ना, तो आड़े रहण कोनी देवेंगे। कुछ ना बेरा लागे घर क्यां ने, घर क्यां ने जब बेरा पाटेगा ना, घर के होंगे आड़े। ना, तू मन्ने जाण दे आड़े तै। जाओगी मम्मी? जाओ तो जब गी ना, जब म्हारी बाथरूम की सांकळ तन्ने बाहर जाण देंगे। तेरा दिमाग चाल लिया और कुछ कोन्या। मन्ने तेरे तै कही नै, मन्ने जाण दे आड़े तै। मेरा दिमाग भी तो चलाण वाली तू है, तू क्यों ना समझ रही? अरे यो मौका बार बार थोड़ी आवे है। कह दी ना एक बार, छोड़ दे। मन्ने अपने सिर बदनामी कोनी बंधवाणी। ना बंधवाणी तो जा। तू के सोचे है, जितनी आग तेरे लाग रही है ना, उतनी मेरे भी लाग रही है। अरे मेरे घणी लाग रही है। पर हर चीज का मौका होया करे। धधकण लाग रही। समझने की कोशिश कर थोड़ा सा। यो सही मौका है। अरे ऐसा मौका बार बार नहीं आवेगा। यो मौका सही कोन्या। वोट का मौका सारी हाण ना लहरते। हम राजनीतिक खेल खेलण लाग रहे हैं, उसमें वोट भी अपने हैं और मैं भी तेरी। सुन तो। के सुनूं? कि कर दे ना बंद इसने। कह दी नै एक बार। आया हुआ मौका तो। थोड़ा समझने की कोशिश कर, अगर समझ में आई बात। अरे मम्मी, लव you तने। के था यो? करवाऊं तो I love you. तो भाभी, के बात होगी? मामी ए तो है, मामी ने तो कह सकां, अर मैं तो तन्ने भी कह दूंगा भाभी, लव you है तन्ने। फालतू नहीं भौंके, जब तेरा भाई ने बेरा पाट गया ना, खाट में पड़्या पड़्या हागेगा, तन्ने किते मूतण जोगा नहीं छोड़ेगा वो। मेरे क्यों मारण लाग रही है? मन्ने ऐसा के गलत कर दिया? गलत कर दिया? शर्म ना आंदी, हैं? तेरा दीवानी सै या। तो फिर भाभी, के बात होगी? मामी तो है, अर मामी ने कह कोनी सकदे। अर भाभी, मन्ने एक बात बता, तू तो घेर में जा रही थी, घरां किस तरह आगी न्यू? अच्छा, के बात है? तू तो न्यू चाहवे है मैं सारे दिन घेर में रही जाऊं, घर ने कोनी बड़ूं? अरे भाभी, मेरा कहने का यो मतलब कोना, तू खामखा क्यों दुखी हो रहा है? मैं कर दूंगा घेर का काम, मैं के काम आऊंगा? कर रखा, भीतर ने मर के कपड़े पहन ले। नहाऊं, एक बार नहाऊंगा एक तो। और क्या तेरा भाई ने, तेरा मैं बताऊंगी। भाभी, के करण लाग रही है? मोड़ बनाऊं हूँ, आजा बांध ले तू भी। के बोल जाए जदे, कदी बोल जाओ, छो में बोलेगी। काम करे है किमे, थोड़ा बहुत हाथ बटवा दे, पर ना, बेरा ने के माड़ी हो जाएगी। काम का प्यारा होया करे, शाम का प्यारा कोनी होंदा। तड़के बस नहा ले है, धो ले है, बदल ले है बाणे अर अपना चल दे है। अच्छा, इब नहाऊं धोऊं भी ना के? थोड़ा बहुत काम करवा दिया कर, इडे ने तो कुत्ते भी कोनी खां। कोई ना, करवा दूंगी। पहले मेरी बात सुनो, मन्ने आप तै एक जरूरी बात करनी है। हाँ, बोल। सोखी भाई के लक्षण मन्ने ठीक ना लागते इब। क्यों, इसा के कर दिया उसने? असल तो काम की कह दी होगी तेरे ती। बस, उसे में तेरी नानी सी मरगी। काम की कोन्या कही भाभी, वो रुक्के मारे था, भाभी तौलिए दिए, तौलिए दिए। मैं ऊपर तै नीचे आई ने, इतनी देर में मामी ने पकड़ा दिया था, अर बाथरूम के गेट बंद, अर मामी भीतर थी। अच्छा, फिर के बात होगी, जब मामी ने तौलिया पकड़ा दिया तो? और तन्ने बड़ा बेरा है, अक कुआड़ बंद कर लिए थे, उन्ने खुले छोड़ लिए थे। इन बातां में ध्यान सै तेरा, किसके घर में के चाल रहा हो, तन्ने सारी बातां बेरा, बस एक घर का काम का कोनी बेरा तन्ने, अक किस तरह क्यूकर होगा, जाके अपना काम कर ले। और किसे का घर थोड़ी है, अपने घर में वही बात बताण लाग रही हूँ मैं तो। ये तेरे ऊटपटांग दिमाग चल रहा है ना, इन हरकतां ने छोड़ दे, ठीक सै? ठीक सै, कोई बात कोन्या। ठीक सै, कोई बात कोनी। इब चाल दी, बस यो एक काम रह गया, नू नहीं अगले किसे ने चाह पानी पकड़ा दे, इसमें भी हाथ कटा है इसके। के बात होगी, बताओगी, सिर पकड़े बैठे दिनों में? तू एक न्यारा आदमी सा देख्या मन्ने, रुपया तो दुनिया कमावै है, पर तेरे तै तलै ही तलै। कित लेके जागा इतना धन ने? तन्ने परिवार का ध्यान नहीं कोनी। तो किसी बात करण लाग रही है मनीता? नहीं कमाऊंगा ना तो किते ना अपनी ऐश हो है। जो सारे अपने घूम ल्यां, फिर ल्यां, खा ल्यां, बढ़िया पहर ल्यां ना, कमाऊं जद्दे है। आगे बालक चीलक भी होंगे, उनका भी सोचना पड़े है। वाए तो बात है, आगे बालक होंगे, इब्बे घर ना कोनी बड़दा। बालक होया पाछे तू सवेरे लिकड़ की जावे है और रात ने फिर वो सो लिया करेंगे जब तू घर ना की बड़ेगा। एतवार आला दिन तो उन्हें दिखेगा, फिर वो मेरे तै नू बूझेंगे, आ मम्मी, यो अंकल जी कौन है जो अपने घर ना एतवार आला दिन आ जाया है? कसूता काम भाई लुगाई तेरा तो। बातां ने घुमा फिरा के पॉइंट मारने पर है। किमे काम है वो बता दे, मैं वो काम ही कर देता तेरा। यो सांड खुला छोड़ रख्या, यो नाश करवाओगा एक दिन घर का। यो क्यों करवाओगा नाश? आपे करवाओगा। एक तो ये मामी ने है ना, अब इनका घरां भेज दे, बस बहुत हो गया है। के बात सै, के बोलण लाग रही है? सीधा है, मामी ने घर ने भेज दे, किमे बात भी हुई होगी? जिस तरह या मामी आगे पाछे हांडी जा ना सोकी के, और सोकी मामी का आगे पाछे हांडी जा, मेरे या बात समझ तै बाहर है। एक दिमाग ने थोड़ा कम चला लिया कर, ठीक सै? घर में जवान छोरी बैठी है, इसी इसी बात ना करया कर। घर में जवान छोरी बैठी है, जद कहण लाग रही हूँ, वा जवान छोरी ए कहवै थी मेरे ती, अक भाभी नू नू बात सै। दिमाग खराब हो रहा। तो इसी तो ठीक है, आगे पिछले काम हो जा, बालक भाई मामी किमे कह दे, कर भी दे, नू थोड़ी। के कह दे और के कर दे, नू तो इतना तो कोई भाभी है ना, देवर का आगे पाछे कोनी घूमे जितनी वा घूमे है। रिश्ता की लाज शर्म होया करे थोड़ी तो बहुत। किमे होया भी होगा, नू रिश्ता की लाज शर्म और के लाग रही, मेरे समझ में नहीं आ रही बात। मन्ने खुद मेरी आंख्यां तै देखा है, मामी I love you, और देखते ए तुरंत कुंदी बंद करी है उसने। जब के शर्मा गया वो इसा। नू कह देगी, मेरी ननंद और ननदोई मर गए, बाद में बालकां ने यो कर दिया। तू ये सूट साट दे के कह दिए, हमने बाहर ने जाना मामी, इब तू घर ने जा और चली जाइए वा। सही बात है, थम तो दोनों मामी के लाडले सो ए, बस दुश्मन मैं ही सूं। नू कह देगी, घर में बहू है, वा उसे का हाथ में चौधर है, मैं कोनी सुहाई, और काढ दी घर तै। इसा किम्मे कोनी सोचे, उसने बेरा बाहर ने जाओगे तो और कौन रहोगा? जब कह दिए बेबे भी जाओगी और सोकी ने भी लेके जावांगे बस। वा तेरी बुआ लागे है, समझ गया? दो लाठी आगे चालै अपने तै, वा सीधी कहंदी दिखेगी, फिर मेरी के भीड़ हो रही है, मन्ने भी ले चालो, फिर के कहेगा? देख, मेरे तै तो फालतू बात करे ना यार, मन्ने सवेरे फिर उठते ऑफिस में गड़गड़ करनी जाके, अपने सो हाँ, तन्ने तो ऑफिस दिखे है, एक ढूंढ का ऊँट मटीला हो रहा है, यो कोनी दिखदा। माँ का फोन आया था इब, अर नाटै माँ तो इब आण तै, अक दो चार दिन और कोन्या आऊँ, तो जाके लिया माँ ने। मैंने भेजी थी। तो भेजी कोनी तो इब ल्याण में भी हंगे लाग गए हैं के? माँ ने नू कोनी दिखता, हम भी आड़े एकले हाँ। अरे इब तो मनीता जीजी ठीक भी होगी होगी, कितने दिन हो गए, महीना सारा हो गया जाए। भाभी जद भी ठीक थी, लेकिन जो ये गुलछर्रे उड़ान लाग रही ना माँ के पाछे तै, ये कोनी उड़ाए जा थे जिद। मन्ने कौन से गुलछर्रे उड़ा लिए? ये खामखाई की बात ना करया करो। जब गुलछर्रे उड़ाने होते ना तो इब नू ना कहूँ अक माँ ने जाके लिया। महीना के 25,000 आवे, 1 रुपया गोज में कोनी छोड़ रखा तने। रहन दे, जणु तो सारे मेरे ऊपर उड़ावे है। खामखाई की बात मन्ने ना तो करनी आती है, ना मन्ने पसंद। तो बेफालतू की बात तो मैं भी ना करदा। और जा रही तो जा ही रहन दे, मेरे तो इतना फालतू टाइम कोनी अक मैं माँ ने लेण जाऊंगा। ठीक सै, आ जाएगी जब माँ ने आणा होगा। मैं भी आज पाछा कहूँ ए कोनी, जब माँ ने ना दिखता तो मन्ने के पड़ी है। देख मैं बताऊं, मेरे तो समझ में आंदी कोनी के कहना के नहीं। भाई विक्की तै कह दूं, वो छोड़ जाएगा। कह दियो उन्ने, इतना तो उन्ने भी दिखता होगा अक भाई उसके घर में भी छोरा बहू है। हम तो चाहे आड़े मरे जाओ, और उनके जब माड़ी सी सुई भी चाल जागी ना तो भी भाजी जागी। ईब मनीता का नू हो गया, ईब उसका नू हो गया। मन्ने तो नू भी कह दी थी, उन आड़े लिया, क्यों म्हारी बेइज्जती करवानी हांडे है। तो आड़े क्यों लिया, वे आड़े क्यों आंगे? उनका काम धंधा कोनी उड़े। तो नू तो माँ कोनी डटे। ना डटे। आ जाएगी आप, ना डटे तो बालक तो सै कोनी, जो इब आड़े बांध के जूड़ के गेर देंगे और डट जाएगी। ठीक सै, तू माथा खराब ना करी, चाल आ दे। पहले ए माँ की भड़क सै। मेरे स्यामी बैठते तो तेरा माथा ही खराब होया करे। बेटा, सांझ तक तो कोई बात कोनी थी, एकदम तै कड़े जाओ थम? ए मामी, तेरा बड़ा बेटा का टूर आ गया कंपनी की तरफ तै, और पूरी फैमिली बुलाई है, तो इब हमने उड़ै जाणा पड़ेगा। भाभी, मैं भी चलूंगी। और के, और घर ना कोई रहवै कोनी, तो आप एकली आड़ै के करोगी? कोई बात ना बेटा, पीछे तै घर की रखवाली करणिया भी तो कोई ना कोई चाहिए। ना ना मामी, तू इतना घरां जा आ, हम आए पाछे फेर फोन कर देंगे, पाछे फेर आ जाइए, के बात होगी बता, हैं? अच्छा, न्यू था बेटा, ताला मार के जाओगे खामखा में। तन्ने बेरा ए सै, आजकल का पड़ोस किसा हो रहा है। देख अपणा ना या जगबीर कोन्या, इनके भी चोरी हुई है। मामी, आड़े किम्मे कोनी हो, सोना सारा बैंक लॉकर में टेक राख्या है, कैश है वो बैंक में जमा करा, घर नाम किम्मे राखदे कोनी, बर्तन भांडे ठा के ले जाण तै रहे, बता के करेगा आड़े चोर? वा बात तो ठीक सै बेटा, पर न्यू है डांगर ढोर सौ बात गेट गाट तोड़ जावे, माँ होंगी तो अच्छी तरह रखवाली हो जाएगी। ना ना मामी, इतनी चिंता करने की जरूरत कोनी। वा खुशिया की बहू कोनी के पड़ोसन है, वा लिकड़दी बड़दी अपने आप संभाल जाएगी, ठीक है? अरे तू जा मामी, फेर देख मन्ने भी तैयारी करनी है, जूड़ा बांधी करांगे, किमे घालणा है किमे, फेर मैं भूलदी हांडूंगी। इब आ ज्या थारा बेटा। मामी, ना फेर बस मिलेगी, मैं ठीक हूँ। प्रीति, हाँ। आरसी घने कोई टेम्पो देख के ना, और जा बिठा के आ मामी ने। आजा मामी। सौखी गेल चली जाऊंगी। मामी, मैं छोड़ के आण लाग रही। सौ काम सै मामी। कटी जान दे। जड़ गाड़ी की बैठगी पीपल की ढाल, पाटै ही ना पाटै क्यूकरे भी। साला वो कुरियर आला बांगा कर गया इस चश्मा। खड़े हो ले नै, सही है ना, लोटे रहेगा। खराब तो नहीं दे गया। और के करूं, घरां लेटे रह गया, घरां और के करया रे? पहले न्यू बता, देख। के? यो और यो चश्मा सेम है ना? सेम है, पर तेरे सुथरा कोन लागे यो। काली जबान की, क्यां तै ना लागे सुथरा आदमी। अच्छा, मेरी काली जबान और तेरी? मैं किम्मे भी ल्याऊं ना, तन्ने कुछ भी सौदा पसंद नहीं आता मेरा तो। पुरानो ले, फोन का हाथ ना लाओ, मारूंगा बिठा के बीच में, बड़ा उठेगा। तो मेरे तो यो तेरा एक फोन पसंद आ रहा, देवै तो बता। कोन देंदा। फिर क्यां तै बोल्या करे मेरे लिए? हांडे तै पां भिड़न दी, पढ़ना ना लिखना ना। हांडूं कोन थी, मामी ने छोड़ के आई हूँ बस स्टैंड तक। मामी ने छोड़ के आई? गई मामी? और के, गई, कितने दिन हो गए आई ने, उनका खुद का भी घर है, वो कोन संभालना के? मामी ए खटकै थी, रिश्तेदारां ने देख कर राजी कोना घर में, ठीक है। एक महीना हो गया खटकै थी। और जब जाणा था तो मैं छोड़ आंदा, तन्ने जाणा जरूरी था, मेरे तै ना बताई। तो तन्ने बता के करना के था, मैं छोड़ आई। एकली गई है काम का, पां भिड़न दे, बूढ़ी लुगाई तन्ने कायल कर दी होगी, उड़ती अड्डा ती थप्पड़ थप्पड़ करती लेके गई होगी। किमे ना होवे उसके, ठीक सै, घणा ही खावे। तो तेरी सोच है छोरी, मैं छोड़ आंदा, काम का आणा जाणा। आजकल टेम बहुत खराब हो रहा है, छोरी छिंदी एकली बाहर घूमण की कोन है। वा छोरी रह रही है, कैड बड़ी हो रही। ए, तेरा जिकरा कर रहा हूँ बेमत्ता, कोड बड़ी हो ली, उसने कोन कहंदा। तो मैं भी स्याणी हो रही हूँ इब। हाँ, रेल हो रही है स्याणी, स्याणी हो रही है, तन्ने करे, तेरे पीले हाथ कर दें, टपा दें तन्ने। घणा तो ना बोले है, तेरे तै तो छोटी हूँ, तू करवा ले पहले। तो फिर मैं तो तैयार हूँ, भरवा, आज को तेरी सहेली हो तो ल्या, ढूंढ बस तेरा भाई का भी। फूटे मन में लड्डू। तो फूटेंगे। पढ़ाई पे ध्यान दे ले, फायदा में रहेगा। पढ़ाई पे ध्यान दे ले, ब्याह हो जाएगा, लुगाई कौन सा किताब पढ़े है। ठीक सै, कोई बात कोनी, आज भाई ने आने दे, बताऊंगी। हाँ तो बता दिए, मैं के डरूं? डर जाएगा तू। बता मत दिए सच्ची में, कदे आड़े गेर के ओसण देगा मने। माँ। हाँ बेटा, आ गया। के बात है, धक्के धुक्के मार दिए के उनने? मेरे धक्के? क्या खातर भाई? और के, 1.5 महीना हो लिया, इब ती कोनी आई, आज एकदम। बेटा, उड़ै तै नू आ गई मैं, वे टूर पे जावैं थे, नू बोले, "मामी, आणे के बाद बुला लेवांगे तन्ने।" फिर भाई देख, मेरा भी इसा है, बाळकां गेल जी सा लाग जाए उनका गेल्या, और तो के है। मैं तो गंगा जी जाके आऊँ था। क्यों? म्हारे नाम की तो मरेली थी, हमने तो आज से छोड़ दी थी, अक उल्टी ब्याह होगी थोड़े ते। के बोलण लाग रहा सै तू? मन्ने जिंदे जी मारेगा के? और के माँ, ठीक कहूँ, कोई रिश्तेदारी में 1.5-1.5 महीने डट्या करे के? क्यों? इज्जत घट्या करे है रिश्तेदारी में बाहर न डटण तै। इज्जत बेइज्जती का सवाल उठाया करे, जेड़े बिराणा घर सो, वो तो म्हारा खुद का घर सै। माँ, आज के दिन तै ना छिड़ाल बेरा है, भाई का भाई कोनी। ठीक सै भाई, घणा ही बड्डा हो गया, जाकर रोटी खा ले। मैं ना खांदा रोटी, खेत संभाल के आऊँ हूँ। ठीक सै भाई, जा आ। सविता तै बात कर ली थी के? बात के करणी होवे थी, वा जा रही नीचे काम करण लाग रही थी रसोई में। उनके घरां में ब्याह है अर उन्नै कपड़े लत्ते दुआ के ल्याणे थे, दुआ लेइए। भाई, एक काम करिए, तू ए जा आइए कपड़े दुआण खातर तो। मेरे कौन सा खुद के भी ले आइए। मन्ने ना जाणा, मैं के करूंगा? खामखा खर्चा बढ़ेगा। नू कह्या करे, बहू के घर नै ब्याह होणा तो जाणा जरूरी होया करे आदमी का, इज्जत बढ़्या करे छोरियां की। उड़े मार्केट में जलूस काढ देगी मेरा, क्यों सारी सुणे है। ठीक सै भाई, मैं चली जाऊंगी। ठीक सै, टेम तै आइयो। आ जावांगे। किसका फोन आ गया? हेलो। हाँ मामी। के बात? आ लिए थम टूर पे तै? टूर पे? कौन से टूर पे? कौन से टूर पे? मनीता तो नू कहू थी, सारे घर के टूर पे जावे हैं। रहण दे, रहण दे। नू कह दे तेरा जी ना लाग्या, पां ठा के भाज गई साइड दे ही। ये नू कह दे मन्ने तेरी मामी का जी ना लाग्या। अच्छा, और कुछ? सच्ची में? ऐसा कुछ ना है, मेरा तो जी लाग रहा है तेरे सारे, पर मनीता नू बोली, म्हारा ना कोई टूर आ गया कंपनी की तरफ तै, सारे जने जावां। तेरे सारे मेरा जी लाग रहा था। अच्छा, एक बात बताऊं, जिस दिन तै मैं आड़ै आई हूँ ना, मेरा भी जी ना लाग रहा। तेरा तो जी ना लाग रहा, मेरी तो दुनिया ही उजड़ गई है। या बात ना करे, एक काम कर ले ना। एक के, मैं तो 10 कर दूंगा, काम करवा तो तू। मैं तो काम करवाने तैयार बैठी हूँ, तै करणिया बण। नाट्या कद मैं, आज ती नाट्या तो आगे नाटूंगा। अच्छा, तो एक काम करे ना, आज ही आ जा मेरे धोरे। न्यू क्यूकर एकदम? क्यों, क्या दिक्कत है? दोनों बहू बेटे बाजार में जावेंगे, जब आ जाइए। फिर तो तू झटका देख, तू घंटे भीतर प्रकट हो लूंगा मैं। आ जा, मैं भी इंतजार करने लग रही हूँ। आ गया बस, तन्ने फोन काट्या अर बंदा हाजिर। अच्छा, अंतर्यामी है। अंतर्यामी ना, जादूगर सम्राट शंकर हूँ, पलक झपकते कार गायब करा रहे जो करो। ठीक है, तो आ जा। जी भाया। हाँ, ईब सुना दे। मैं क्या सुनाऊँ? क्या कर? तै सुना, याद तो तन्ने कोनी आई मेरी। मन्ने भी याद मन्ने ना आई। बेरा है इस बात का, तन्ने याद कोनी आवे, क्योंकि काल ने तेरा ब्याह भी होवेगा, बहू भी आवेगी, फिर उसके बाद मन्ने तो भूल जाएगा। आगे किसने देख्या है? आगे की, मर जाऊं सांस तो पहले बेरा लग गया। म्हारा तेरे दुश्मन करण लाग रहा बकवास। तू है मेरी सबसे बड़ी दुश्मन तो। मैं? और? ठीक, चलिए, बात कोनी करते। बात ना कर रही, जब तो आगी बिना बताए करते हैं। सारी गलती मेरी है के? तो और किसकी है? ठीक सै, वो कोई दिन थे, लिकड़ गए ने। कित लिकड़ गए, तेरे लिकड़ गए दिन। मन्ने पूछ के देख, मेरी गेल्या के बन रही है। के बन रही है, बता। छोड़ ने इन बातां ने, जो किमे हो गया सो हो गया। हाल फिलहाल की सोच, करना के है? करना के होगा था, बातां में टाइम खराब करण लाग रहा है, और कुछ नहीं। 1.5 महीना तो काट दिया, मन्ने ऐसा लगा आज का दिन भी काट देगा। आज का दिन, आज का दिन तो मैं किसे भी हालात में ना जाण दूँ। एक बार यमराज भी आ गया ना, उसने भी दबा दूंगा। तो आज का टेम दे दे मन्ने। अच्छा, मन्ने तो ना लगता। तन्ने तो के बेरा के के ना लगता, पर आज जितनी कसर रह रही है ना, अब सारी पूरी करनी है। छोड़ मन्ने, बकवास करने लग रहा है। मैं उल्टा चला जाऊंगा घरां। जाके दिखा, हिम्मत है तो। तू कित जाओगी रे, न्यू बता, हैं? सै तन्ने किते ठिकाना? ठिकाना है तो कोनी, जरूर तेरे धोरै आऊँ। बहाने टोऊँ मैं भी, लोवै आण के, धोरै आण के। बहाना है तो ना टोया तन्ने, बहाना भी मन्ने टोया है। जी तो ऐसा कर रहा हूँ, नाग नागण नहीं है, न्यू चुपेरे आ रहे, न्यू हो जाऊँ। अच्छा, ऐसा कुछ ना है। ऐसा ही है। जो बातां में टाइम टाल दे ना, वो सिर्फ बातें बात कर जाना है और कुछ नहीं। देख लिए, कदे फिर न्यू कहे, अक यो तन्ने करया तो के करया? अच्छा, बकवास ना करया कर, समझ में आई बात? समझ में तो ना आंदी मेरी, समझे तो करया वही पड़ी है। तेरे समझ में आवे भी कद से, आज तो पहले ना आई, तो ईब के आवेगी? तो मैं समझनी है। तो फिर के चाहवे तू? ये बिन पूछ से के चाहवे? माँ, के यो सब? भाणजा लागे यो। इसा कुछ कोन्या बेटा, जिसा तू सोचे है। इसकी आंख में किमे पड़ गया था, मैं तो भूल ही काढूं। हाँ भाभी, मैं आण लाग रहा था ना, अड्डा पै उड़ै बिरान माटी हो रही थी, अर बेरा ना के तूड़ा ताड़ा का के सांग मांगता रहे थे, मेरे तो आंख में इसा फंसा कि आंख भी ना खुले थी। मैं पागल कोनी, सब कुछ मन्नै अपणी आंखां तै देख लिया अर कानां तै सुण लिया। भाभी, के देख लिया, के बोलण लाग रही है? और तू? बेटा सुण। शर्म आ तमने थोड़ी बहुत, के करण आया तू म्हारे घरां? शर्म की के बात सै? इसका खुद का घर सै, आ सके सै। पर तू कित आ गया इसका घर? ये मेरे सारी समझ में आ गई। अब तू दूसरे दिन उड़ै जा जा के क्यों पड़्या करती इसके चक्करां में? अरे रिश्ते की तो शर्म कर लेते थम थोड़ी बहुत। भाभी, के बोलण लाग रही है? मेरी मामी लागे है, शर्म तो तू कर ले। तो या बात तो तन्ने सोचनी चाहिए, अक तेरी मामी लागे या। फिर तू क्या करेगी? मैं क्या करूंगी? थारे बेटे ने बताऊंगी। अर वो तो शुक्र है अक म्हारी अड्डे पर लड़ाई होगी अर मैं उल्टी आ गई। पर मन्ने ना बेरा था अक मैं उल्टी आऊंगी तो मन्ने अपनी आंखां तै यो सब कुछ देखना पड़ेगा। अच्छा। किसने बताओगी? हैं? भाई ने? हम गलत सां, करां गलत। तू बता ईब, तू के करेगी? के बताओगी दुनिया आळां ने कि हम एक दूसरे तै प्यार करां हां। हाँ, करूँ हूँ इसतै प्यार, अर नुए बुलाऊंगी, तेरा जो जी करे ना, वो कर ले। अर असल में तो तन्ने करण जोगी छोड़ूं ए कोनी मैं। माँ, के कहण लाग रहे थम? छोड़। के कहण लाग रहे थम? माँ! बताऊंगी, बताऊंगी तो बताऊंगी, हैं? ये बता ली, किसने बताओगी? यो क्या हो गया? शौकी, किसे ने बेरा लागा ने तू अड़ै आया था, इससे पहले तू अड़े ते लिकड़ जा। बेरा तो जब लगेगा जब कोई बताओगा। आड़े सिर्फ हम दोनों ने बेरा है, चाहे मन्ने बेरा है, चाहे तन्ने बेरा है। हाँ, तो मैं जदे तो कहण लाग रही हूँ, बेरा तो पटेगा मरगी, पड़ोसी भी आओगे, गाँव राम भी आओगा, और रोहित। बस, बस, संभाल अपना आप ने, या जबान मत लड़खड़ाओ इतनी। इब जो किमे करना है, तन्ने संभालना है सब किमे। मैं जाऊँ घरां। रोहित, नू पार्क में कत्ते लेटण लग गया तू? अरे वो थोड़ा सर सा दुखा था, जद घर तै आया था, आड़ै आके पड़ गया। तो भाई नू टेंशन लिया था, इब के काम चाल लगा, आगे की भी सोच। सोच राखी है, वा मरगी, मन्ने ही मरणा है, उसके बिना मेरा क्या है? नू कोनी होया करे रोहित, जीणा मरणा किसका हाथ में होया करे? तो और घर ना पड़्या करूँ के, डोली खाण ना, माँ हवा इब्बी ना डटदी, इब्बी जाके वो डटक जा है। तो भाई भाभी का होया के, सही थी, ठीक ठाक रहा करती घर ने भी। बेरा कोनी भाई के होया के नहीं, राम ए जाणे। माँ तो नू कह हार्ट अटैक आ गया। भाई माँ तो अनपढ़ सै, माँ ने के बेरा हार्ट अटैक आया है, के आया है, सोकी तै पूछ। तो सोकी कौन सा भगवान है, वो घर ने बैठा बता देगा, उसने के बेरा के होया के नहीं होया, वो आपके घर ने पड़्या था। घर ने क्यों पड़्या था भाई, मैंने बाइक देखी यार उसकी आयोड़ी। किते? घर ने। तो घर ने तो रहेगी उसकी बाइक। अरे अपना घर ने, जिस दिन भाभी गुजरी थी ना, उस दिन मैं जब गली में तै लिकड़ू था, जब मैंने बाइक देखी थी। तेरा बहम हो गया होगा, सोकी आपके घर ना था, सोकी उड़े के करना होगा? बहम कुकर हो जाएगा यार, मन्ने नंबर का कोनी बेरा बाइक की का, बाइक कौन सी है सोकी, कौन सी लेके आवे है। झूठ तो नहीं बोला है तू? भाई मैं झूठ बोल के के काढूंगा, मन्ने तो नुए था, तमने बेरा होगा। जब बे वो पूछी है, मन्ने तो सोकी ने बेरा होगा, सोकी ने बता दी होगी। इसने तो दे दे, तोड़ेगी की? तोड़ू कोन, देखूं हूँ मैं तो। वो चप्पल खा गया। यो आप तेरा बरगा नकटा हो रहा है। मेरा बरगा कोन्या यो। और की? और इसी क्यों तोरी थी? से इसने ठा ल्याई। यहाँ ठा ल्याई। जीना हराम कर। मामी। मामी नमस्ते। ठीक सै बेटा। हम तो ठीक हां नू एकदम तै। विक्की ने फोन करया था, मेरा जी कोन लाग रहा था उड़े, तो वो नू बोला, आड़े आ जा। तन्ने तो बेरा ही है, बहू के जाने के बाद में घर कति खाली खाली हो गया, सारा घर खाण ना आवे। और रोहित का तन्ने बेरा ही है, वो सवेरे खेत में लिकड़ जे है, सांझ तक कोनी आंदा। जा, चा बना ले। बनाओ। बैठ जा मामी, बैठ जा। यो तो ठीक करया मामी, उरा आगी। नू है, दो चार दिन उरा रहवेगी तो मन बहल जाएगा। अरे नू कहा करे, सांसां ने के कोई रोकणिया है, उसकी इतनी ए लिखी थी, राम ने ठा ली, अच्छी चीजां तो यो भी कोन छोड़दा ना। या बात तो ठीक कह सै बेटी, पर करया भी के जा सके है। तन्ने तेरे मामा का बेरा ही सै, वो है क्या दिन का हो, तो मन्ने क्यां ना आणा पड़े। उसने सुध ए कोनी कि कितनी पी रहा हूँ, कितनी ना पी रहा। इब तो वो अपने घर ने पिछाणन ने भूल गया। ए मामी, दारू पीण आळा का तो यो ही दुख सै, और किमे बात कोनी। ना घर परिवार दिखे, ना औलाद दिखे, बस यो मूत पीणा और नालियां में पड़्या रहणा, या कोई जिंदगी सै? कड़े जा रहा विक्की? आड़े ही था भीतर। सुनो के, फोन पान आ रहा होगा किसी का। मम्मी। हाँ बेटा। कुड़ बर आई? इब्बे आई हूँ। क्यों, चा पानी पिया है के? वा बनान लाग रही है। क्या हो गया भाभी, रुक्के मारे भाई ने? किमे ना, मम्मी। राम राम। राम राम बेटा, बैठ जाओ। बैठ जाओ। बस बैठे। ठीक सै मम्मी? हाँ बेटा, के ठीक होणे में हूँ थी। थमने तो बेरा ही है, घर की स्थिति किसी चल रही है। तो इस मारी तो फोन करा था मामी मन्ने, मैं अकेली उठे परेशान होगी, जी दुखी होता होगा। मखा उरा आओगी, थोड़ा बहुत घुल मिलेगी, बैठेगी, भूल जाएगी सारी बातां ने। मामी, दुख सुख चले जा करें, आदमी जिंदगी रही थी, इतने दुख सुख भी लगे। अच्छा सुन, एक तो उसका प्रमोद का फोन आया था, आज जागरण सै उनके, और रात में जागरण में चालना सारयां ने। अच्छा। तो अपना नहा धो के तैयार हो लियो टाइम पे, कदे उठे मैं बाट देखूं और बाद में फिर वे फोन करें बेचारे। ना, ठीक है। ठीक सै। और मामी, तै भी अपने जागरण में चाल पड़ी शाम ने, थोड़ा दिल सही हो जाए तेरा भी। बेटा, या बात तो ठीक कह है, अक मैं जागरण में जाऊंगी तो मेरा मन बहल जाएगा, पर तन्ने तो बेरा ही है, सविता ने गए ने घणे दिन कोनी होए, लोग ताने दे दे के मार देंगे। अक बहू ने मरे ने चार दिन भी कोनी होए, या जागरणां में हांडण लागी। ठीक सै मामी, फिर नू करिए, तै आराम कर लिए, सोकी अर आपां चाल पड़ांगे, उसने कह दियो तैयार हो लेगी छोरी। भाई, ठीक। मेरे पे भी ना चला जाओ, दोस्त आओगा और कॉलेज के प्रैक्टिकल चाल रहे हैं, मैं बना लूंगा मैं, ना तो साबत रात उड़े लिकड़ जाएगी मेरी, तड़के आ जाओगा। ना, ना भाई, कॉलेज का काम जरूरी है, ले कोई ना, तू एक काम कर, तू प्रैक्टिकल बना लिए, और तम तो तैयार हो लिए, तन्ने भी किमे काम सै के? ना, मन्ने तो कोई काम बस तो ठीक सै, मैं जाके आऊँ एक बार, गाड़ी दुआ लाऊँ, तम इतने तैयार पाइयो, ठीक सै? ठीक है, बैठ जा मम्मी। हाँ, चाय बन गई होगी, ले मैं ले आऊँ। हाँ, जा लिया। आए, क्या होगी बिल्कुल की खिचड़ी है? देख, कितनी फिक्र करे हैं बालक। अच्छी बात है, इस तरह भाणजा भाणजी भगवान सब ने देवे। आए मामी, रोहित ने उरे ल्यांदी, दो आंगल का सै, हैं, वो के सोचदा होगा, क्यूकर रहवेगा उड़े? खड़ाण का टाइम सै, वो खेत में तै घर ने वापस कोनी आंदा। जब तै सविता गई है ना, जब तै वो टूट लिया। जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए दिल था बेकरार, वो घड़ी आ गई, आ गई। प्यार में हद से गुजर जाना। आगे तो नहीं आंदा। हाय, आगे तो के करांगे गाने का? टेम आ गया ना, और आज सै सही मौका, ना तन्ने कोई टोकण आला और ना मन्ने कोई रोकण आला। इब तो तेरी सारी टेंशन खत्म होगी ना? ना, इब तो कोनी होई। तो कद होगी? और भी किमे करणा आगे तेरे खातर बता दिए। क्यों? के करया? के करया? के ना करया है, न्यू बता दे। म्हारे घर के ब्याह करें थे, पर तेरे प्यार के चक्कर में नाट गया भाई, तू के ना ब्याह नहीं करणा भाई मन्ने। सच्ची? तेरी कसम, झूठ बोलदा हूँ, दाड़े मर जाऊँ। ना, मरे तेरे दुश्मन, फिर कब तक इंतजार करवाओगा? इंतजार तो खत्म हो लिया, बताऊँ तन्ने, राज बताऊंगा। भाई। मनीता। भाई, के करूँ था? के करे था, न्यू पूछूं मैं, के करे था? भाई, कुछ भी ना, के करूँ था मैं? हाँ बेटा, मेरे गैल जबरदस्ती करने की कोशिश करे था। क्यों झूठ बोले है मामी? तेरे गैल और जबरदस्ती यो करे था? हाँ मामी, क्यों मजाक कर रही है? मनीता, सच में झूठ कोनी बोलती मैं, जो भी कुछ करया इसने करया है। मामी, क्यों झूठ बोलण लाग रही है? भाई, इसमें मेरी कोई गलती ना है। इब तो सच्ची बोल दे, मन्ने तेरे प्यार खातर के के नहीं करया। के कह रहा है? जा बेटा, जा। प्यार? हैं? के बोला तू? हाँ भाई, प्यार करां हम एक दूसरे ते। और इसके खातर मन्ने सविता दी मार दी थी। इब भी झूठ बोलण लाग रही है। सविता मार दी? अरे बेशरम। शर्म कोनी आई थमने, हैं? के गुल खिलाण लाग रहे हो थामी? और तू रे ओ बेशरम, कवारी कन्या तेरे कोल लागी बैठी है। ए बेल्याजे, डूब के मर जा किते, पाणी पांदा तो थमने। के सिखागी रे वा छोरी? उसका भाई के कुकर्म करण लाग रहा है। और सविता, हैं? गलती कर दी उसने, गलती कर दी उसने, हैं? भाई। तेरी तो भाभी लाग्या करती वा, माँ के समान थी। अरे यार, मामी। मुंह उठा के देख एक बार, ये छोरा का मुंह कान देख। तन्ने एक बार भी ना सोची माँ, तन्ने तेरा बेटा घर उजाड़ दिया। मामी, मामी, दो माँ हो मामी में, मामा और मामी। जब माँ मर जा ना बालक की, तो मामा मामी सहारे होया करे। और तन्ने जम्मा भी शर्म कोनी आई। अरे कम से कम और किमे नहीं तो अपनी इस उम्र की शर्म कर लेती। जद मैं न्यू सोचूं, वो तो भला हो रोहित का, जब रोहित मेरे ते फोन करके नहीं बतावे, ना हम प्लान बनावां जाण का, और ना हमने बेरा पाटे ये कांड थारे। भाई, मन्ने तो इसके लक्षणां पे उसे दिन तै शक था, या दिखा कोनी के, कौन के देश की बहू मर रही है, हैं? या लगा के लाइनर, ये आई शैडो रे, ये काम सै के सासू के? के करा इसका रख के? पागल हो रहा है तू। इन्हें तो अपना घर उजाड़ लिया। यो उजड़ जागा, वा छोरी बैठी सै बारणा, गवाह बिठाणी सै। एक ने तो खड्डा खोद दिया, और तू इसने मार दी, हैं? अरे कानून भी राम की चीज सै, अपना आप सजा देवेगी ने। भाभी, गलती होगी। आगे ऐसा कुछ, भाई। मैं सोच लूंगा, मेरा भाई था ये कोनी। भाई, गलती। भांड, भांड, परे हो जा। भाई, पां पकड़ूं तेरे, देख, जिंदगी खराब हो जाएगी भाई। ना तो ना तेरी जिंदगी की पड़ी। ये छोरा कान देख, इसको ने देख बेशरम है। अरे, आप कौन का फिर है, हैं? हेलो। ये ठा री थी वा। राम राम सर। बहू ने के बिगाड़ा था थारा? हाँ सर, पुलिस स्टेशन से बोल रहे हो? बेशरम है। हाँ जी। ये बेरा पाट देख ले, भीत बना दिया तने, के कह थी? अक उसने तो फुर्सत ही कोनी, वो तो पागल हो गया, खेतां में चले जा है, सवेरे ही जावे है, आंदा ही कोनी। हैं? यो तो इब्बे भी किम्मे कोनी बोलता। देख, अरे कौन बेटा चाहवैगा अक जिसका जवान बालक हो ज्या, और वा, वो भी मामे भाणजी। भाई, कित ले जा? पकड़ इसने, बाहर ने लेके आ जा। चल। आज तो मैं करूँगा ठीक।